जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठो नए वाला ब्लॉग में। संगवारी हो, आप मन ला पता नहीं है, अब हमन बताएच नहीं है। ए मारू तो लाइट ला बंद करबे था। हाँ, मैं ना कटत होगा। मैं ना संगवारी हो लगभग 10-12 दिन से माँ घर में हों, मतलब अपन मायके में हवों। अउ आज हो गए है मोर विदाई के बेरा, मोर जाए के समय आ गए है। अउ आज ना डिम्पल के, एती आ डिम्पल, ए मेरा, एती मेरा, एती मेरा। डिम्पल के भाई बहिनी आवत हे, तेकर बेबी शावर करत हन संगवारी हो। देख सकत हमन गोद भराई करत हन, गोद भराई करत हन। जीजा के तैयारी एती बर चलत हे। मैं हा, मोर जतना रहिस हे ओतना ल मैं कर डरे हूँ, आ एकर मन के जतना रहिस हे ओमन कर डरिस हे, आ जीजा करत हे दे। अउ संगवारी हो, आप मन के कमेंट आए से अच्छा ना मैं बता देता हूँ। पकड़ तो रे, पीछे से पकड़। कमेंट आए, ए रे, जीजा चालू होवत हे, ओतका देर चालू नहीं होइस हे, मोरे बनाए को चालू हो गए। आप मन के कमेंट आए से पहले ना मैं बता देता हूँ संगवारी हो। माँ मन के में तो चला ही नहीं गोद भराई के रसम ह, त माँ मन ह कुछ नहीं करे, जो भी करे हन हमन सब भाई बहिनी मिलके करेन, चारों भाई बहिनी मिलके। तो हम भी सब चीज तो रहे ना, खाली हमन हेल्प बस करे हन, काबर कि अभी तो हमर मन में नहीं चले ना। हाँ। हाँ। डिम्पल के समय भी करे रहे नलवा जलवा, कर वजह से ना मैं सोचे अभी सेकंड में भी आवत है तो ओमा भी थोड़ा बहुत कर देथन, ऐसे कि करत हन संगवारी हो। घर के मन ला कोई नहीं बुलान, काबर कि चलच नहीं त कोन ला बुलाबे, त हमन लइका लइका मिल के सब करत हन। अउ एक झन सियान वहाँ पलंग में सोए हे, अउ डिम्पल ह पूरा दिन आज तंग करके रख दे हे। ए दे, एती आ, आज ये पूरा दिन तंग करके रख दे संगवारी हो, देख सकते हो आप मन ह, इतना परेशान करत हे। जमा गुंडी उतारे बर बुलाते हैं। पूरा पटास पटास ओकर गेट तक पूरा गे। ते सोए बर आहस? सोए बर आहस? नशा ज्यादा हो गया। ओ दे संगवारी हो, नशा ज्यादा हो गए, कहा थे रे, ले रे, ते तैयार हो ना रे। ओनली 5 मिनट। ए मतलब बंद करके रखे हम अभी। तो संगवारी हो, जो सात प्रकार के बनाए गए थे, वो सब चीज़ तो मैं बना के रख चुकी हूँ, देख सकते हो आप लोग। ये मीठा भजिया, ठेठरी खुरमी, आलू भजिया और मिर्ची प्याज के भजिया और ये मिठाई, चौसेला, अइरसा रोटी, पूड़ी, सेवई, ये सब बन चुके संगवारी हो, देख सकते हो आप मन। तो बने रहो संगवारी हो वीडियो में, अभी प्रोसेस चालू होने वाला है। मैं बताऊँ। कुछ बोलना चाहत हस? मैं बोलना चाहत हूँ, आज रेवती बर हमन बनाए हन सौचेला, ए दई, सौचेला का बोलथे, चौसेला। अउ ये बनाए हन, का कहिथे एला? अनरसा कथे तइसने वाला। अउ संगवारी हो, साथे साथ हमन बनाए हन सेवई, वो का नाम लिही, कभी खाए भी होही, नहीं खाए होही, नहीं जानन। अउ ये दे गुलगुल भजिया, मिठाई, बेसन भजिया, अउ ओला का कहिथे नहीं जानो। आलू चिप्स। तो ये सब चीज इतना हमन बनाए हन आज। अउ फिलहाल पूजा करत हन। तोला ठीक से पकड़। सुन, तुम नहीं आ? चला नहीं था वो फालतू। हवा डाल के भर दे। जय हो। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। खीर में गिरा देगी नहीं तो तू। रख दो भाई इसमें। ये में रख लल्ला की मूर्ति, ये मन में मत लग। हाँ, ये रख दे, रख दे, रख दे। अभी लगाऊं। ते गिरा दे बेटा, बाबू के एक हाथ में से धर, ऐसे, ऐसे एक हाथ। ऐसे, ऐसे धर में धर, ऐसे धर। ऐसे वाला धर दे, ऐसे धर का, ऐसे। नीचे में लगा। धर ना वो। पैर कर लूंगा। अब जय कर। चल, मोर जय कर। थाली पकड़, थाली पकड़। ओखर मन के जय करथे। पसीना में नहा रहा। पसीना में नहा रहा होगा। लल्ला भोग लगा, चला। मोला भी चम्मच चाहिए। अब भी ठीक करके देता है, तू चुप रह। शॉर्ट बनाओ का? ले ना। खा ना, खा ना। ओ, भोग लगन तीन दोनों। ले खवा ना पूजा के। तू खवाएगी नहीं, तू खाएगी। खवा, खवा, खवा। खवा दे, खवा दे। सुन ना, साथे साथ एक ठन जीजा ल भी खवा देबे तो भूख कम हो जाए। अरे यार। तू ही ज्यादा जोर से भूख लागत ना। हाँ। मम्मी खवा दे। मम्मी खवा दे, मम्मी खवा दे बेटी। अब पापा ला री। एती साग खवा ए तरफ। हाँ, पापा खा ले। अब खवा दे। ये ले। चल। एला कैसे करना है? चलो भाई, कौन है नंबर? नंबर किसके है? चलो। तो संगवारी हो, भाभी आवत हे पूजा करे बर। चलो संगवारी हो, पूरा सब कुछ हो गया, अब का करबो वो? हाँ, अब बर्थडे मनाबो संगवारी हो, चलो अब। तो संगवारी हो, फाइनली ये वाला रसम होइस खतम। अउ बता देता हूँ आप मन ला कि ना, एकर बर्थडे भी हवय आज, तेकर वजह से दोनों काम ला एक साथ निपटाबो कहिके ना हमन ह गोद भराई तको करे हन, अउ केक कटिंग तको करबो संगवारी हो। सब झन ह हैप्पी बर्थडे विश करू, दोनों झन ला विश कर दू, कोई टेंशन नहीं है। ए ह खाली बड़बड़ाते रहिथे संगवारी हो, पता नहीं का का बोलत रहिथे, घुमा दे, चुप हो गए। चल बोल। सगा मन ला दिखा। अउ संगवारी हो, डीजे भी लगवाए हैं बाहर में भी, डीजे में नाचे बर जाबो। डीजे लगे बकायदा। तो संगवारी हो, गोद भराई के रसम पूरा हो गया, अब फाइनल। जला। ए, छटकही ना तो, हाँ। नीचे में कागज चाहिए रे। Happy birthday, Bharti. Mummy दो ना। ए रे, नहीं जला सके हा। ये बेकार है, ये ला भेज वापस। पकड़ो ना मम्मी को। वो दे, नहीं जला सके, मोला पता है वो। चल छोड़ तो ते माचिस ला। थोड़ा जलन दे ना। दे रे, रुक जा, मत जला। वो दे, माचिस ला तको गिरा दिस। गड़बड़ी छे निचट। लेन धारे साथी पर हाथ लगाओ। ये जैसे जलाथे। Happy birthday to you. Happy birthday dear Revati. Happy birthday Revati. बार दिन ये आए, बार बार दिन ये जाए, तुम जियो हजारों साल, है मेरी आरज़ू। Happy birthday Bharti. Happy birthday to you. Happy birthday to you, Revati. Happy birthday to you. पूरा डीजे फेल हो गया रे तुम्हारा, डीजे का हैप्पी बर्थडे। आगे डीजे तको हा। वो दे मिट्टू तको कहाथे, देख, हमर मुक्कू तको कहाथे। तो चलो संगवारी हो, केक वेक कटिंग हो गए, मन खाए पिए बर देत नहीं, मोला कब से भूख लगथे, लेकिन मैं का बोलूं, ब्लॉग में बोलूं तो अपने घर के बेइज्जती। बाप रे, बोल नहीं सकता दूसरा। तो चलो भाई, ये नहीं बोलो ज्यादा, है ना। अब मैं ब्लॉग ला करता हूँ यहीं खत्म, काबर कि पूरा 9.5 मिनट के हो गए मोर ब्लॉग। तो मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, 9.5 मिनट। जय छत्तीसगढ़।